लोकें हीखी रक्खी दी ही भला असें आना लाइव, पर कल लाइट गै बंद ही। नेईं, अज्ज फिर बी लाइट ठीक ऐ। आई लैंदे, हल्ली कोई बी निं आया। मिगी लग्गा लोकें दा कम्म निं ऐ मुक्के दा अजें। अज्ज ऐतवार हा ना, कन्नै लोकें बड़ा कम्म होंदा, जि'यां तुसेंगी कम्म हा, तुस किन्ने थक्की गेदे ओ। हां, चादरां धोनियां, हैं, कंबल धोने, कपड़े धोने, थक्की गेदे मम्मी मेरी। आई लैन देओ, आई लैन देओ सारें गी। आई गेआ, आई गेआ, शर्मा भ्राऽ आई गेआ साढ़ा, गौरव शर्मा। भैनें गी बी I लैन दे, सुशील कुमार बी I गेआ। गौरव शर्मा आखा, "लड़की ने दिल तोड़ दिया।" एल्फी लाओ ते जोड़ी लैओ। गौरव शर्मा, हैलो जी, हैलो। सुशील कुमार, नमस्ते भैया जी, जै माता दी ते राम राम सारें गी। गौरव शर्मा आखा, "लड़की ने दिल तोड़ दिया।" अच्छा, कैह्दे कन्नै, बट्टे कन्नै जां इट्टै कन्नै? ज्योति स्वरूप शर्मा, हैलो जी, हैलो। वर्मा, जय चंडी माता, संग्रामपुर आह्ले, नमस्ते, नमस्ते भैन जी, नमस्ते। शर्मा जी, हैलो, हैलो भैया जी, हैलो। रीचा शर्मा, हैलो जी, हैलो। विक्की कुमार, नमस्ते भ्राऽ, नमस्ते। आई लैन देओ लोकें गी, हल्ली लोकें दा कम्म निं मुक्के दा ऐ। दरअसल अज्ज छुट्टी ना, कन्नै राजमांह् चौल बनाए दे, ऐं कन्नै चादरां धोनियां होंदियां, कपड़े धोने आह्ले पेदे होंदे, ऐं पर्दे धोने आह्ले होंदे, साफ सफाई करने आह्ली होंदी, पोचे लाने होंदे, कम्म निं मुकदा जनानियें दा के। पूनम संब्याल, राम राम भैया जी, राम राम। अमन डोगरा, हाय ब्रदर, हाय। कृष्ण भक्ति, क्या हाल? मेरा हाल ठीक है, आप सुनाओ। भैया, मैं आपकी छोटी सिस्टर हूँ। अच्छा, ठीक है जी, नमस्ते भैनें गी, नमस्ते। रिम्पी राजपूत, राम राम भैया जी, राम राम। अनमोल भगत, नमस्ते वीर जी, नमस्ते। हम देखना चाहते हैं फौजन वाली वीडियो। आहो, तुसें ते दिक्खनी गै, तुं'दे ते कम्मा दी वीडियो ऐ। तुस है बी फौजन गै ओ ना। सारे जने फौजने आह्ली वीडियो दिक्खने बास्तै एक्साइटेड होए दे न, है नी? मम्मी गी दस्सी, में मम्मी दिक्खेओ हां कनेही बनी, शैल बनी जां नेईं? मम्मी आखै, "बड़ी सोह्नी बनी आ, बड़ी कड़ाके दी।" में, "मम्मी, हल्ली इसी बिंदी सुर्खी लानी ऐ, एडिटिंग होनी ऐ, त्यार करनी ऐ।" मम्मी आखै, "चाढ़ी ओड़ इ'यां गै, इ'यां बी शैल गै ऐ।" में, "नेईं मम्मी, तुसें निं पता, इसी फुल्ल चित्तर करनी पौंदी ऐ, बनानी पौंदी ऐ।" मम्मी आखै, "फिर पता निं तूं कदूं चाढ़नी ऐ।" में, "मम्मी, इस हफ्तै चाढ़ी ओड़नी ऐ, नेईं टैंशन लैओ तुस।" अमन डोगरा, "और भाई कैसे हो?" अस ठीक आं, तुस सनाओ। नेहा वर्मा, "नमस्ते बाई जी।" नमस्ते भैन जी, राम राम। "वीर जी, कोई गप्प सुना दो।" अच्छा, गप्पा आह्ले बी I गेदे न। "रोटी खा ली आपने?" आओ, रोटी खाई लेई। मम्मी ने इक बड़ी तगड़ी डिश बनाई मम्मी ने। दरअसल पता केह्, साढ़े घर पेदियां ही बड़ियां, बड़ियां पेदियां ही, ते मम्मी ने बुआली रौंगी। ते मम्मी दा दमाग दिक्खो तुस। में आखेआ, "मम्मी केह् आखै कोई?" में इ'यां गै सुत्ते दा उट्ठेआ ते में गेआ मम्मी कोल, में, "मम्मी, केह् बना दे?" मम्मी आखा दी, "रौंगी दिक्खी ऐ, चाढ़ने गी कक्ख निं लब्भा दा हा, ते रौंगी बुआली ऐ, ते में खलानी ऐ, किसै कन्नै खलानी ते है गै तुसें।" महां, "हां, ठीक ऐ।" जेल्लै मम्मी तड़का लगी पान ते में दिक्खेआ ते बड़ियां लगी पे तड़का पान। में, "मम्मी, तुस आखा दे रौंगी बनानी ते एह् बड़ियां कतां पाई ओड़ियां बिच तड़के दे?" मम्मी आखै, "कक्ख निं होंदा, रौंगियां ते बड़ियां चलङन, तां की ऐ, बड़ियां कोई पुड़ा दियां थोड़े तुसें।" में, "नेईं मम्मी, रौंगी च बड़ियां कौन पांदा ई?" मम्मी आखै, "तूं दिखदा चल सब्जी कि'यां बनदी ऐ।" ओह् सच्चें गै इन्नी टेस्टी सब्जी बनी, रौंगी ते बड़ियां। आय हाय हाय, बड़ा नंद आया गे। मम्मी आखै, "में तुगी आखेआ नी बड़ी शैल बननी, ते तुस बी कदें ट्राई करेओ रौंगी ते बड़ियां।" दपिंदर सिंह, "अज्ज राजमा चावल खाओ वीर जी।" राजमा चौल फिर कदें-कदें होंदा ना, साढ़ा ओह् सिस्टम निं ऐ शैह्रें आह्ला। शनिवार काले चने, ऐतवार राजमा, सोमवार दाल, मंगलवार, ओह् टाइम टेबल होंदा ना। सिटी दे लोकें दा टाइम टेबल बड़ा होंदा, ग्राएं बिच निं होंदा टाइम टेबल। एह् ते लब्भेआ कद्दूं, कद्दूं चाढ़ी लेआ, जे भिंडियां पेदियां होन, भिंडियां चाढ़ी लेइयां। इत्थै ओह् मतलब भिंडियां फिर दूए दिन बी चली पौंदियां केईं बारी। इत्थै टाइम टेबल शेड्यूल निं होंदा ऐ ग्राएं बिच। आंटी जी कहाँ हैं? आंटी होर थक्की गेदे बेचारे, हैं, पर्दे धोते, हैं, चादरां धोतियां, कपड़े धोते, धोते मशीना नै गै, मम्मी ने पाए, बिच पाइयै बी थक्की गे ना। पोचे लाए, ब्हारी मारी, ते रुट्टी बनाइयै खलाई। अनमोल भगत केह् आखा दा, "असें निं खाद्धे कदें बड़ियां ते बड़ियां वीर जी।" खाएओ फिर कदें, टेस्ट करेओ। सुशील कुमार, "आज हमने भी रौंगी बनाई है।" आ, तुस बी फिर साढ़े मित्तर भ्राऽ गै होए। मनप्रीत कौर, "क्या हाल है भाई जी आपका?" मेरा ठीक ऐ, तुस सनाओ। दपिंदर सिंह केह् आखा दे न, "नहीं जम्मू दी रीत है ना, शैह्री में ग्राईं होंदा ऐ।" अच्छा, जम्मू दी रीत ऐ, पर शेड्यूल फिर तुसेंगी पता उस्सै स्हाबा दा होंदा। राजमा शनिवार बनाई ले मम्मी ने, ते रौंगी अज्ज बनाई ले। मम्मी आखे, "केह् करां, खलानी ते है गै तुसें, तुसें आई जाना, बेही जाना चप्पल डाइयै, ते में कैह्दे नै खलानी?" शशि शर्मा, "भैया जी नमस्ते, आपने जो राखी वाली वीडियो बनाई थी वो बहुत अच्छी है।" अच्छा जी, शुक्रिया। मतलब फिर बाकी आह्लियां शैल निं आई लग्गियां तुसें, है नी? शर्मा जी, साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। साढ़ा हाल ठीक ऐ। लाइक बी करी ओड़ा करा करो सारे जने। सारे जने पैह्ले लाइक करो। कोई बंदे बड़े जुड़ा दे होंदे, लाइक बड़े घट्ट आंदे, एह् में बी नोट करना होना। अनमोल भगत ब्लाग, "कोई वीर जी, कोई गप्प सना दो।" गप्प सनाने आं, गप्प मिगी चेता बी I गेई ऐ। नोनू कुमार, "हैलो जी, कैसे हो?" अस ठीक आं, तुस सनाओ। रीता देवी, "होर कोई गप्प सनाओ भाई।" अच्छा, गप्प केह् सनां? एह् पिच्छें जेही 15 अगस्त निं होआ, हून थोह्ड़े चिर होआ, ते 15 अगस्त गी झंडा चाढ़दे सारे गै, ते कोई इ'यां गै चाढ़दा, कोई कड़ाह् बंडदा, कोई न्यूट्री ब्रैड, उ'नें रक्खे दा होंदा प्रोग्राम, जि'नें झंडा शंडा चाढ़ना होंदा। ते ओह् झंडा झुंडा चाढ़दे, जि'नें चाढ़ना होंदा, ओह् लीडर लोक, तुसें पता, पैंच सरपैंच होए जां डीडीसी, बीडीसी सारे होंदे, ओह् औङन ते झंडा चढ़ना। ते उं'दे कोल बी टैम घट्ट होंदा 15 अगस्त गी, ते उत्थै उ'नें बनाए दा हा कन्नै कड़ाह् ते कन्नै न्यूट्री ब्रैड दा प्रोग्राम रक्खे दा हा झंडा चाढ़ियै। में ते मेरा दोस्त गे ते इक दो होर बी हा बंदा, ओह् बी गे। अस बी दिक्खेआ झंडा चढ़दे। ते झंडा चढ़ना केह् हा, ओह् 11 बजे दा टैम दित्ते दा ते 12 बज्जी गे उत्थै, उत्थै झंडा चाढ़ने आह्ले आए गै निं। ते ओह् बचैरा दोस्त मेरा उसी झंडे आस्सै घट्ट दिक्खै ते ओह् जेह्ड़ा कड़ाह् बना हा, न्यूट्री ब्रैड बना दी ही ना, उत्थै ज्यादा ध्यान देऐ। महैं, "यरा, एह्दे ते झंडे आस्सै दिक्ख।" आखा, "झंडा केह् पता इ'नें चाढ़ना जां नेईं चाढ़ना ऐ।" एह् आखा, "कड़ाह् ते न्यूट्री आस्सै दिक्खी लैना भला कि'यां बना दे न, शैल बना दे बी हैन जां नेईं।" ओह् में पैह्लें झंडा चाढ़े ते तां इ'नें देनी, इ'यां निं इ'नें देनी ऐ। आखा, "नेईं, एह् झंडा चाढ़ने आह्ले पुज्जा दे गै निं हैन, में केह् करां? मिगी ढिड्डै भुक्ख लग्गी दी, में खाना बी ऐ कड़ाह् ते कन्नै न्यूट्री ब्रैड।" में जिन्ना चिर में झंडा निं ना चढ़ेआ, इन्ना चिर में तूं बेशक्क इत्थै खड़ोई रौह्, में इ'नें निं तुगी देना इक बी डूना। आखा, "फिर केह् कीता जा?" में इत्थै लग्गना टैम, ते चुप्प करियै जेल्लै झंडा चढ़ग ते ओल्लै गै खागे। आखा, "ना।" एह् आखा, "झंडे चाढ़ने आह्ले पता निं कोल्लै औना, कोल्लै नेईं औना।" ते आखा, "में पैह्लें लाना दाऽ।" ओह् बचैरा गेआ, आखा, ओह् गेआ उं'दे कोल, आखा, "बीर जी, भुक्ख लग्गी दी, ते देओ हां भला टेस्ट करचै।" आखा, "ना, ना, ना, जेल्लै झंडा चढ़ग ओल्लै थ्होना कड़ाह् ते कन्नै न्यूट्री ब्रैड।" ते फिर बचैरा ओह् साड्ढे ञारां बजे नै ओह् आए, जि'नें झंडा झुंडा चाढ़ना हा, ते उ'नें चाढ़ेआ झंडा, ते ओह् सारे जने झंडे आस्सै दिक्खन, ते ओह् बंदा उसी दिक्खी गेआ, कड़ाह् आह्ले पतीले गी ते न्यूट्री ब्रैडै गी दिक्खी गेआ। ओह् में इद्धर दिक्ख झंडे गी, में सलामी दे। फिर इ'यां कीता, झंडे गी सलामी बी दित्ती शैल, ते ध्यान ओह्दा बचैरे दा कड़ाह् ते न्यूट्री बिच गै बड़े दा। फ्ही जेल्लै उ'नें झंडा झुंडा चाढ़ी ओड़ेआ, फ्ही उ'नें बंडेआ, ते जेल्लै बंडन लगे नी, सारें कोला पैह्लें नंबर नुहाड़ा गै। ओह् में तूं तां गै ना पतीले दा खैड़ा छोड़ा दा, तूं नंबर पैह्लें गै लोआना हा। आखा, "केह् करां, में इस्सै गल्ली इत्थै खड़ोते दा।" आखा, "हून ते में सारा किश गै खाना ना।" ओह् बचैरे दी न्यूट्री ते कन्नै ब्रैड, दो दो डूने खाद्धे ते फिर जाइयै उसी संदोख होआ। ते ध्यान छड़ा उसी कड़ाह् आस्सै ते ब्रैड न्यूट्री आस्सै, झंडे आस्सै घट्ट ध्यान देऐ। दीक्षा, हैलो बाई जी, हैलो। एह् होंदा ना, केईं बारी होंदा ना एह्। रीता देवी आखा दे, "साढ़े इत्थे 5 रपेऽ आह्ले बिस्कुट दित्ते।" में आखा, "साढ़े 5 रपेऽ आह्ले बी निं छोड़दे, एह् कोले पेइयै लेई लैंदे न।" ओह् फिर इक इक बी थोड़े लैंदे, त्रै त्रै बारी लैंदे। "एह् है निं थ्होएआ हाली इसी, मेरा जागत ऐ, इसी बचैरा रोआ दा ई, इसी निं दित्ता ऐ, देओ हां इसी।" ओह् बचैरा लेइयै जंदा ते इन्ने चिरे ओह् मम्मी पड़कांदा बिस्कुट, ओह् दूई बारी, "लग्ग लैने च, कक्ख निं होंदा, इत्थै मुल्ख ऐ बंडोआ दे, चल चल लग्ग लैने च।" ओह् बचैरा मुड़ी लग्गी जंदा, "नेईं मम्मी, में लेई लेदा ऐ।" में पटाक मारूं, "लेई लेदा, कुत्थै लेई लेदा? चल बोल लैने च।" ओह् लैने च बचैरा, ओह् बचैरा झक्की झक्की जंदा, केह् पता पछानी निं लैन। ओह् फिर ओह् जिसलै मुड़ी दिंदे नी, इ'यां बचैरा बड़ी शर्म, ओह् ते जेह्ड़ा लै दा होंदा उसी बचैरे गी शर्म आई गै जंदी, उसी ते पता होंदा में लेई लेदा। ते मम्मी कुत्थै, मम्मी घराटी पा दी होंदी, "लेई लैएआं चुप्प करियै, मां ते ना करे।" ओह् मुड़ी लेई लैंदा, "मुड़ी जा, मुल्ख न बंडोआ दे उत्थै, केह् तूं इत्थै घर बी केह् करना तूं, माड़ा सिर खाना, जा बिस्कुट गै कट्ठे कर। आह, सवेरै स्कूल लेई आया।" रिया शर्मा, हैलो बाई जी, नमस्ते, नमस्ते जी, नमस्ते। घोल लग्गे, बड़े घोल लग्गे दे गे, घोल लग्गी गे। ओह् में हा, "पकड़ अपना डूना ते बक्खी होइयै खा।" में हा, "इ'नें जनानियें छड़ी ओड़ना तुगी।" आखा, "तूं ठीक आखेआ भाई, में बसैड़ होई जन्ना।" में केह्ड़ा मंगा ते फ्ही लै दूई। आखा, "नेईं, मी दूई बारी लैना च लग्गन निं होना।" ओह् में हून लैना बिच खड़ोई गेआ थोड़े तेरे, तुगी खान देना निं, में पिच्छुआं चांटे बी लाने दो दो। आखा, "तूं ठीक आखा, में सैड होइयै खाई लैन्ना।" ते आखा, "फ्ही मी डूना इक होर पड़काई ओड़ेआ, मी रज्ज घट्ट गै होंदा ई आ।" तुसें किन्ने डूने खाद्धे? में इक डूना खाद्धा, झूठ निं में मारना। मिट्ठा में इ'यां बी थोह्ड़ा घट्ट खन्ना होन्ना। कन्नै घरा गै परौंठियां खाइयै गेदा उठी हा में। मी उन्नै बाद च सनाया, आखा, "उत्थै प्रोग्राम ऐ बड़ा तगड़ा, तूं केह् करा घर?" ओह् में, "चल जे जाना ते," में, "मन हैनी ऐ।" आखा, "यार झंडा चढ़ना, तूं मना च केह् करना?" में, "चल में जाना, इ'यां बी झंडा दिक्खना में चढ़दे, कन्नै में सलामी देगे झंडे गी।" ते मिगी थोह्ड़े पता हा इन्ना, में एह्दा छड़ा ध्यान कड़ाह् ते न्यूट्री ब्रैडै च। ओह् लोक सारे झंडे सलामी दे, ओह् उसी डूने, उत्थी कड़ाह् आह्ले पतीले ते न्यूट्री आह्ले दिक्खी गेआ। ओह् में, "इद्धर दिक्ख, झंडा में 15 अगस्त उप्पर चढ़ा दा ई।" बचैरे ने दिक्खेआ, बो ध्यान नुहाड़ा उत्थै कड़ाही आस्सै गै हा। आखा, "कड़ाह् निं कुतै मुक्की जा।" में, "नेईं मुकदा, बड़ा बनाए दा में तेरे बास्तै।" सिमी शर्मा, भैया कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ भैना, ठीक ओ? फूड पैराडाइज बोलो, हैलो पंकु, लव फ्रॉम रियासी। पंकु, लव फ्रॉम रियासी। रियासी आह्लें गी नमस्ते। रियासी पेई ठंड ठुंड जां अजें बी उ'ऐ गुम्मा शुम्मा पोआ बरसांती दा? सच्च जीभा उप्पर आई गै जंदा, स्हेई गल्ल ऐ। शर्मा जी, भैया जी, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। अच्छा जी, शुक्रिया। दिक्खा करा करो फिर वीडियो, हासा बी करा करा करो, हासा नेईं बी आवै तां बी हस्सी ओड़ना। फूड पैराडाइज बोलो, हैलो बंधु, बंधु गी नमस्ते। होर कोई रेही गेदा के? फैमिली मैंबर रेही दे न क्या तुं'दे घरा दा? उसी दंद कड्ढना आखदे, आहो। चंपा देवी, राम राम भाई जी, राम राम, जै माता दी। इक गप्प होर चेता आई, कौन कौन सुनना चांह्दा ऐ? गप्पां मेरे कोल बड़ियां होंदियां, पर चेता निं आंदियां मौके दियां। राखी राजपूत, जै माता दी बाई जी, जै माता दी। अर्ज किया है, अच्छा, अर्ज में कोई उत्थै शेर थोड़े सना दा, गप्प लगा सनान। संजय कुमार, जै माता दी शेरां वाली का बोल सांचे दरबार की जै। जै बाबा काली वीर जी। हैप्पी गुग्गेआ नौमी, गुग्गेआ नौमी हैप्पी ते होई बी गेई ऐ। बाई जी गप्प सनाने आं, मंशू भी बोल दो भैया, मंशू बी बोली ओड़ेआ भाई, मंशू, मंशू निं रेही जा कुतै। ज्योति स्वरूप शर्मा, हैलो भैया, आंटी जी कहाँ हैं? आंटी होर लेटे रोए बेचारे, थक्की गेदे। दिक्खो हां, में दबा दा, एह् दिक्खो लत्त, मम्मी दे उप्पर, लत्ता दे उप्पर हत्थ ते रक्खी ओड़ेआ, पर मम्मी आखा दी हून दबा, दबाई चल। सुशील कुमार, मेरी दादी बोल रही है मम्मी को बोलो भजन सुनाएं। अज्ज मम्मी निं ऐ हालत भजन सनाने आह्ली। फिर तुसें पता मेरी मम्मी जेल्लै स्टार्ट होई जंदी, फ्ही जे एह् ओह् ऐ थार गड्डी दा सैल्फ ऐ, जेल्लै इक बारी स्टार्ट होई गेई, फ्ही एह् बंद थोड़े होनी ऐ, जेल्लै धोड़ी तेल निं मुक्केआ न्हाड़ा। एह् फिर नान स्टाप, इक उप्पर, एह् इक भजन मुकदा निं, दूआ मैंटै लाई ओड़दे। ओह् में, "मम्मी, तुस पानी शानी बी पिया करा करो, केह् गल्ल ऐ?" मम्मी आखै, "ओल्लै मिगी पता निं केह् होई जंदा।" में, "ओल्लै ते तुसें किश होई जंदा, फ्ही ओह्दे बाद सानूं निं ना जीन दिंदे तुस। दबाओ लत्तां, केह् करना?" तुहाडा घर कुत्थै ऐ? साढ़ा घर कोट भलवाल। अच्छा, गप्प सनाना हा में, ओह् चेता निं भुल्ली जा कुतै। गप्प केह्, कुसै जुड़ी धाम। ते धाम तुसें पता, दाल, चौल, अम्बल, राजमांह्, एह् डोगरें दे घरें भत्त ते मिट्ठा भत्त, एह् ते चलदा गै चलदा ना जम्मू बिच। एह् ते फेमस ऐ, एह् सारें जनें खाद्धे दा। ते कोई गेआ परौह्ना बनियै उत्थै, हैं, सगन औना, सगना दी रुट्टी तुसें पता, दाल चौल, सगन ते सांती दी रुट्टी होंदी, सगन आह्ली ते शैल होंदी, मटर पनीर, चाम्पां, हैं, गुलाब जामुन, गोल गफ्फे, सगन आह्ली लोक घट्ट गै खलांदे। ते जेल्लै औंदी ना सांती आह्ली, आई जंदी छोलें दी दाल, माहें दी दाल, महाराज अम्बल, महाराज चौल, हैं, मिट्ठा भत्त। ते ओह् बचैरा गेआ परौह्ना बनियै, ओह् घरा बी निं खाइयै आया। उन्नै आखेआ जे चलो ब्याह् खाना ऐ ते चलो उत्थै गै खन्ना जाइयै। ओह् बचैरा पुज्जी गेआ 11 बजे नै। उन्नै सोचेआ चलो सगना सुगना आह्ली खन्ना जाइयै इन्ने चिर, ते सांती आह्ली बाद च खाङ। ते ओह् बचैरे उ'नें सगना आह्ली खलाए। तुसें पता अजकल सगने च किन्ने गै आंदे न जीव, ते कोई 12 होई गे जां 15 होई गे, अजकल सगन बी इक स्हाबा दा गै औंदा। ते उ'नें उस्सै स्हाबै दी कैटरिंग शैटरिंग कीती दी ही, भला घरा शरा आह्ले ते रिश्तेदारें आह्लें गी हैनी खलानी सगना आह्ली, ते सांती आह्ली अस सारे जने खंदे। ते उसी बचैरे गी केह् पता, बचैरा जेह्ड़ा परौह्ना आवा, उन्नै सोचेआ चलो सगना आह्ली बी लाई लैङ रज्ज, में घरा गै निं खाइयै जंदा। ओह् बचैरा घरा बी निं खाइयै आया। ओह् आखा, "ना, ना, में अज्ज ब्याह् खाने जाना, सगना आह्ली रुट्टी खानी ऐ, मटर पनीर ते कन्नै चांपां, उत्थै बड़े स्टाल स्टूल लग्गे दे होंदे सगन आह्ले, कन्नै म्हाड़ी बी सेवा होई जाग कन्नै। ओह् बचैरे उत्थै खड़ोए दे जिं'दे घर सगन औना, ओह् दिक्खा दे भला कोई अपना बंदा निं बिच बड़ै, ते उ'नें निं बड़न दित्ता। महाराज, ओह् सगन सुगन तुसें पता स्हाबा दा होंदा, उ'नें ते स्हाबा दी गै रुट्टी बनाई दी होंदी सगन आह्ली, ओह् बक्खरी गै रुट्टी होंदी। ओह् महाराज सगन सुगन टुरी गेआ, ते ओह् रुट्टी राट्टी, ओह् तुसें पता कैटरिंग होंदी, जेल्लै उ'नें गेआ उठी सगन ते उ'नें चुक्की लेई अपने। ते फ्ही आई ओह्दी बारी सांती दी, ते सांत तुसें पता फ्ही लेट होई, ते ओह् करदे पंत निं आया टैमा दा, ते सांत बचैरी लेट होई सांत, ते रुट्टी त्यार, रुट्टी बी लेट होई, रुट्टी बी निं बनी। ते रुट्टी खु'ल्ली सांती दी 4 बजे। ओह् बचैरा दिक्खा दा, ओह् अम्बला होई गेआ, 12 बज्जी गे, फ्ही महाराज भुक्ख बी लग्गी जंदी बचैरे गी। ते 12 बज्जी गेआ, 1 बी बज्जी गेआ, फ्ही 2 बज्जी गे। उसी ढिड्डै च काह्लियां पौन, बल्लै बल्लै ओह् आखा, "में मरो, में लाड़ी आखा दी भी असी न्हारी करियै जाओ, ते में न्हारी बी निं कीती।" उसी में आखेआ, "सगन आह्ली खांग, इत्थै ना सगन आह्ली थ्होआ दी ते ना सांती आह्ली थ्होआ दी, कीता केह् जा?" बचैरा बड़ा अम्बला मंदरा, उन्नै टैम कड्ढेआ ते है 2-3 घैंटे, ओह् बल्लै बल्लै कन्नै अत्थरूं निकली गे। भुक्ख लग्गी बचैरे गी, केह् करै? ओह् दिक्खै बचैरा सांती आह्ली कोला खोह्लदे न, सांती आह्ली खु'ल्ली 4 बजे। ओह् बचैरा 2 बी बज्जी गे, 3 बी बज्जी गे, फ्ही महाराज रेही राहियै गेआ ना बड़ा, बड़ा धुखे दा। आखा, "तुसें खलानी बी ऐ रुट्टी सांती दी जां नेईं खलानी ऐ, जां में इ'यां गै टुरी जां घर?" ते ओह् जिंदे घर सगन आखा, "नेईं बाबा, रुकी जाओ 2 मिंट, कक्ख निं होंदा, बनी।" आखा, "बना दी रुट्टी तुं'दी रुट्टी बननी सुआह्।" आखा, "एह् 4 बजे कन्नै केह्ड़ी रुट्टी खला दे तुस? में घरा बी न्हारी निं करियै आया। में सोचेआ चलो सगन आह्ली खां, सगन आह्ली तुसें सिंगियै बनाई दी, ओह्दे बाद सांती आह्ली तुसें 4 बजे कन्नै खोह्लनी, ते में केह् करां? में ते इत्थै, में लगा लेट होन।" ते ओह् इन्ने चिरे जिंदा घर सगन हा, ओह् बचैरे आखन, "नेईं, चाचू गी पानी शानी पलाओ, ठंडा ठंडा करो, एह् चाचू जेह्ड़ा गर्म होआ दा।" ओह् गेआ बचैरा इक बंदा पानी पूनी लेइयै, आखा, "लैओ बाबा जी, पानी पियो।" आखा, "बाबे ने पानी 11 बजे दा पिया दा, जे फुलके दा ग्राह् देना ते खलाने तुस दाल चौल अम्बल ते खलाओ, नेईं ते," आखा, "बाबा इ'यां बी टुरी जंदा घरै गी। एह् मिगी पता रस्ता।" आखा, "जे नेईं खलाना होंदी तां ना रौह्न देओ। तुं'दा इ'यै स्यापा रेहा, जिन्ने कारज कीते, इ'यै स्यापा रेहा तुसें, तुसें निं टैमा कोई बी कम्म कीता ऐ।" ओह् बचैरा चाचू बड़ा धुखेआ, आखा, "4 बजे कन्नै केह्ड़ी रुट्टी ऐ?" आखा, "ना तुसें दिनै आह्ली, ना तुसें लंच कराया, ना तुसें डिनर कराया, ना तुसें ओह् ब्रेकफास्ट कराया, कीता केह् ऐ तुसें?" आखा, "पानियै कन्नै ढिड्ड थोह्ड़े धोना में, एह् रुट्टी गै जाग अंदर ते तां गै संदोख होना, नेईं ते निं होंदा संदोख।" रीता देवी केह् आखा दे, "बाई जी, नमासिब होंदी पिंडा आह्ले कन्नै, पिंडा आह्ले बड़े चावल होंदे न, दाल ले।" अच्छा, दाल लेई लैंदे न। पर मजा पिंडा दा गै ऐ, दाल चौल अम्बला दा गै मजा ऐ। मसाले आह्लियां रुट्टियां होंदियां बचैरे, अद्धा थोह्ड़ा जेहा खाई ओड़ो नी, में आखा दा हफ्ता इक ढिड्ड गै ठीक निं होंदा, हैं? फ्लैशै च जाई जाइयै बारी निं औंदी ऐ। शारदा शर्मा, साहू शर्मा, कैसे हो? साहू शर्मा निं ऐ मेरा नांऽ। सगले दी दाल ऐ, एह् कीती गल्ल ऐ, सगले दी दाल कन्नै धूनी आह्ली दाल ऐ। अम्बल पतीले दा, थोह्ड़ा जेहा गुड़ होऐ, आहा, इम्बली थोह्ड़ी ज्यादा होऐ, सोह्ना नजारा बनदा केह्। साढ़ी लाइट बी बंद होई गेई ऐ, लाइट दा बी स्यापा गै। अमन भारद्वाज, हैलो बाई जी, हैलो। राखी राजपूत, भैया, भाई, आपको कुछ, आई गेई भाई, लाइट आई गेई, लाइट आह्ली सनोची गेआ। मेरा कुतै लाइव ते निं दिक्खा दे हैन ओह् बी? अच्छा, मम्मी आखा दी मता निं बोलेआ, कोई पता निं, पता लग्गी गेआ, बंद करी ओड़ने। अच्छा, राखी राजपूत, पुच्छो भाई, केह् पुच्छेआ तुसें? रीता देवी आखा दी, "बिल देई ओड़ा करो।" अच्छा, ते जेह्ड़े देता उं'दा बी इ'यै लैन ऐ, उत्थै कोई स्पैशल थोह्ड़े गेदी ऐ। बिल देने आह्ले दा बी इ'यै हाल ऐ। अमन जी, हैलो, हैलो, हैलो। अच्छा, राखी राजपूत होर केह् पुच्छा दे न, "शादी के बाद मम्मा के साथ इतना ही प्यार रहेगा आपको? मम्मा के पास इतना ही बैठा करोगे या बीवी के गुलाम बन जाओगे? बताना मुझे ज़रा आप।" एह् गल्ल तुसें बड़ी पॉइंट कीती दी ऐ, पॉइंट दी गल्ल पुच्छी दी तुसें। एह् फिर जवाब निं देई सकदा में, एह् एल्लै सेवा करी लैन्ने आं नी। मम्मी आखा दी, "ओल्लै केह् पता, जेल्लै लाड़ियां आई जान, ओल्लै केह् पता इ'नें दबानियां जां नेईं दबानियां न।" एह् इन्ना चिर गै, जिन्ना चिर कुआरे न। ओह् आखदे नी स्याने, "नोट भनाया ते गेआ, मुड़ा ब्याहेआ ते गेआ।" ओह् स्हाब होई जंदा फिर। नेईं, ऐसी गल्ल निं ऐ, मम्मी कन्नै प्यार जेह्ड़ा दिलों ऐ। एह् दिक्खो, ब्याह् करियै बंदा दोह्रे पासेआ फसी जंदा। ब्याह् करियै लाड़ी दी बी सुननी पौंदी ते माऊ दी बी सुननी पौंदी, तां घर चलदा गे। जे इक दी सुनदी र'वो, फ्ही बी घर निं चलदा। फ्ही लाड़ी ने इ'यां लिंगड़ बेटी रौह्ना, उ'न्नै रुस्से दे पेई रौह्ना। ते जे मम्मी किश आखै, मम्मी ने रुस्सी जाना, मम्मी ने आखना, "लाड़ी दी सुना दा अजकल।" एह् स्हाब होई जंदा, बंदा लग्गी जंदा लक्का दा बाह् ब्याह् करियै। सारा बी लग्गना, दोऐ चीजां रक्खनियां। नेईं जनानी कन्नै घर चलदा ते नेईं छड़ी माऊ कन्नै चलदा। नेहा वर्मा आखा, "बाई जी, आपकी शादी कब है?" साढ़ी शादी जदूं होग, तुसें पता लग्गना गै, चैनल उप्पर तुसें दिक्खनी गै। अजें कोई फिलहाल कोई प्रोग्राम निं ऐ साढ़ा। हां, दस्सो कोई गल्ल कोई। रीता देवी होर आखा, "गल्ल स्हेई पुच्छी ऐ राखी होरें, पर मम्मी फिर जवाब बड़ा सोची समझियै दित्ता गे।" गीता देवी आखा दे, "मेरा भ्राऽ बी हस्सा दा ऐ।" मेरी गल्लें दा पर हास्सा गै बड़ा औंदा लोकें गी, में करां केह्? एह् दिक्खो हां, आंटी होरें में दबा तां गै आंटी होरें नींदर आवा दी, एह् दिक्खो। है नी मजा बज्झे दा? मम्मा सेई जाओ। ज्योति शर्मा, राम राम भाई जी, राम राम, जै माता दी। भाई जी, पर ज्यादा मम्मा की बात सुननी चाहिए, क्योंकि कल को आपकी खूबसूरती चली गई ना, तो बीवी कहीं और। अच्छा, अच्छा, अच्छा। नेईं जी, एह् अपने अपने घरै सोच ऐ भाई। ब्याह् करियै बंदे ने चलाक बनना चाहिदा ते सिद्धे बंदे ने ते ओह्का ब्याह् करना नेईं ना चाहिदा ऐ। ब्याह् करना चाहिदा, चलाक बंदे दा कम्म ऐ। सुशील कुमार, हमारी दादी आपकी मम्मा के भजन का वेट कर रही है। सुशील कुमार जी, अज्ज दादी होरें गी मेरी तरफ दा नमस्ते ते जै माता दी बोली ओड़ेओ। ते अज्ज फिर तुसें पता, मम्मी हुंदा, असें फिर सवेरै न्हारी बी करनी नी। एह् मम्मी होरें गी होई जंदा मैंटै बीपी। ते असें फुलके खाने बी हैन नी सवेरै। जे इत्थै जोर लोआई ओड़ेआ ते सवेरै निं लग्गना जोर ऐ। सवेरै मुश्कल बनी जाना असें। असें सवेरै 5 बजे उट्ठियै लाई पौना फिर असें आटा गुन्नो, हैं, मम्मी गैस बालो, में फुलका बनाना, ओह् स्हाब होई जाना के। मम्मी ने सवेरै, दिक्खो, ऐतवार होंदा, कोई बंदा लेट उठदा, हैं। मम्मी दा ऐसा कम्म ऐ ना, एह् केह् पता सोमवारै कोला लेइयै शनिवार धोड़ी कोई कम्म निं दस्सन सवेरै, पर ऐतवार केह् पता 5 बजे गै कम्म दस्सी ओड़न। में सुत्ते दा, मेरा भ्राऽ बी सुत्ते दा मेरे कन्नै, ते मम्मी ने इन्ने चिरे आई गे मेरे पर, 6 बजे गै। आखा दे, "उट्ठो, केह् गल्ल ऐ, न्हेरा होए दा, उठदे ओ जां नेईं उठदे ओ?" में इ'यां त्राह् निकली गेआ, में आखेआ, "होई केह् गेआ?" एह् 6 बजे में सुत्ते दा बचैरा गूढ़ी नींदरा। ते इन्ने चिर पैह्लें मम्मी बल्लें बल्लें बोलदी, "एह् रज्जू सुना दा जां नेईं?" में कुत्थै, जेल्लै सुत्ते दे, मोए सनोए दा। में, "नेईं मम्मी, में निं सौना।" "एह् कोई डर निं, नेईं सौना ते अ'ऊं औन्नी आं सोटी लेइयै, फ्ही आपे सनानी आं।" में, "नेईं मम्मी, सुना दा।" "एह् उट्ठ फिर फटाफट, बाह्र मशीन लाई दी ते कपड़े पाओ।" में पलै पलै निं में आखना ऐ। ते अस बचैरे ढीठ, असें फिर मुड़ी सेई जन्ने कंबल लेइयै। जेल्लै अस सुत्ते, एह्दे चिर मम्मी ने गुहाड़ेआ फ्ही भित्त। मम्मी आखै, "केह् गल्ल ऐ, उठदे जां नेईं उठदे ओ? में आई आं, में फटाफट।" में, "मम्मी, केह् गल्ल होई, केह् होई ऐ?" "में बापा दा पैह्लें निं आखना, में इक बारी आखी ओड़ी, हून दूई बारी में, तुस अपना आप सांभी लैएओ।" फिर में ओह्दे बाद, तुस मन्नो झूठ, मी इक मिंट बी नींदर निं आई। मी इ'यै त्रक्क रेहा लगदा, भाई, कोल्लै सोटी आई जंदी ऐ। 6 बजे में उट्ठियै, में 6:15 अक्खां उक्खां मलियै, में ओह् उट्ठी गेआ बाबा। में भ्रावा मार निं खानी ऐ मम्मी कोला। ते में भ्राऽ गी बी आखेआ, में, "उट्ठ भ्रावा, में अफसर बड़ा तगड़ा ई, ऐ कुतै ब्रंड निं निकली जा, फटाफट उट्ठ, कपड़े खोह्ल ते में ओह्दे च पा, इन्ने चिर धनूचल।" ते में, "चलो भ्रावा, सवेरे सवेरे चलो, न्हाओ जाइयै।" गल्ल होंदी बी सच्च ऐ, फ्ही बत्ती बी होई बंद, धनूची गे कपड़े। ओह् होंदी ते गै गल्ल सच्च, पर केह् करना, बत्ती आह्लें दा इ'यै स्यापा ऐ, उ'नें बंद गै रौह्नी करदी ते असें सौना निं ऐ। मापें दा कम्म करना होंदा ना टैमा। बस एह् चक्कर ऐ, बाकी होर कोई चक्कर निं। मम्मी दा इ'यै ऐ भाई, आखदे सवेला उट्ठा कर करो। सवेला कुत्थै उठोंदा ई साढ़े कोला। सवेरे दी घड़ी नेईं, घड़ी गै कोई निं। सुमित जम्मू, सभी लाइक करो। हां भाई, सारे जने लाइक करो, जिसी जिसी शैल लग्गा दा ऐ। सिंपल ब्लॉग, हेलो भैया, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। I am from बन तलाब। बन तलाब आह्ले सारे गुआंढी गै न। भैया, शादी में बुलाओगे? शादी च हां, की निं, पक्का। राखी राजपूत, भैया, बंशु बनगोत्रा की न्यूज़ देखी आपने? हां, दिक्खी भ्रा, दिक्खी। दिया जसरोटिया, ब्रो, भगवान आपको ऐसे हंसाते रहे। ते तुसें गी बी, सारे लोकें गी हसांदे गै रौह्न भगवान होर। अस हसांदे रौह्चै, तुस हसदे र'वो। इत्थुआं मम्मी हुंदी गल्ल मिगी बड़ी शैल लगदी। मम्मी आखदी, "इत्थुं दुनिया चा लेई केह् जाना? इ'यै हासा मजाक ऐ, होर केह् ऐ?" अज्ज साह् हैन, कल हैन जां नेईं हैन, ओह्दा कोई पता निं, एह्दा कोई गारंटी निं ऐ। वर्मा जी, हेलो। उधर बल्ले सब लोगों का यही हाल है। की हाल ऐ? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। राखी राजपूत, बड़ा हासा आवा गे। सिंपल ब्लॉग, आप ऐसे ही वीडियो बनाते रहो, बड़ी दूर जाओगे। शुक्रिया भ्रा दा, माता रानी दा आशीर्वाद होना चाहिदा। अपनी मम्मा का बहुत बेस्ट है, मेरी तरफ से सुना देना प्यार से। अच्छा जी। वर्मा जी, खरा, खरा गै चाहिदा। तमन्ना शर्मा, जै माता दी, नमस्ते। कक्ख निं बोला दे, आखा दे भजन सनाओ जे ओह् सनाना ते। तां निं, ते जेल्लै भजन दा नांऽ लेआ तां मम्मी ने ओह् कल मिटी हटे। आखा नेईं, में सुत्ती दी आ। दिया जसरोटिया, आपकी सभी वीडियो देखती हूँ ब्रो। अच्छा जी, शुक्रिया। शर्मा जी, जै माता दी, जै माता दी, हमें भी बुलाना शादी में। पक्का जी, पक्का, सारें गी। लेई आवेओ तुस, ओह् लफाफा निं होंदा ऐ, 201 बिच पाइयै। वर्मा जी, आप कहाँ से हो? अस आं कोट भलवाल दे। राखी राजपूत, सही बात है भैया जी, आप बहुत दूर तक जाओगे। नेईं बी जागे, चलो, तुं'दे लोकें धोड़ी ते है गै ना, अस जुड़े दे आं तुं'दे लोकें कन्नै। असेंगी बी चंगा लगदा तुं'दे कन्नै गल्लबात करियै। सिंपल ब्लॉग, ठाकुर बेकरी पर आते हो? हां जी, हां जी, आने आं। ठाकुर बेकरी, ठाकुर बेकरी दो त्रै जगह ऐ, में उत्थै बी जन्ना होन्ना। हून केह्ड़ी जगह आखा दे तुस, ओह् मिगी पता निं ऐ, तुस कमैंट करियै दस्सेओ। मधुबाला, जै माता दी। शीतल यशिका, हेलो भैया, हेलो जी, हेलो भैन जी, नमस्ते। टीजी, जै माता दी, जै माता दी। अच्छा जी, सारे जने वीडियो दी बड़ी तारीफ करा दे न। मधुबाला, आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो भाई जी, शुक्रिया। माता रानी दा आशीर्वाद ऐ ते तां गै तुसें लोकें गी हसाई पाना होन्ना। अच्छा भैया, मैंने बोला तो आपको कठुआ पे वीडियो बनाना। जरूर, टैम लग्गग ते कठुए दा बी नांऽ लैगे बिच। अच्छा, सिंपल ब्लॉग, बनतला, बनतला आना होन्ना ठाकुर बेकरी आह्ले कोल। तुसें दिक्खे दा ते निं ऐ मिगी कुतै ठाकुर बेकरी आह्ले कोल? शर्मा जी, कोई गप्प सनाओ। गप्प सनाई ओड़ी, हून सुन लैओ तुस, लाइव सैशन जिसलै खत्म होग नी। नितिन ठाकुर, भैया मैं आपकी वीडियो देखती हूँ, बहुत फनी होती है। अच्छा जी, शुक्रिया। राखी राजपूत, बनागे भाई, कठुआ आह्ले पर बी बनागे, उधमपुर आह्ले पर बी बनागे, जम्मू पर ते बनदियां बनदियां न। सुकराला माता आए हो कभी? नेईं जी, में हैनी गेआ सुकराला माता, हाली धोड़ी इक बारी बी निं गेआ। ओह् आखेआ नी, माता रानी दी आज्ञा बगैरा कुत्थै जान होंदा ऐ? अजें ते माता रानी दा आज्ञा होई निं ऐ, ते जेल्लै औनी, उसलै पता बी निं लग्गना। ओह् निक्के होंदे जेल्लै मम्मी तुसें लेता हा, उसलै मिगी सम्हाल थोड़े ही। मम्मी आखा दी, "निक्के होंदे लेता हा तुगी डैडी कन्नै।" ओह् में, "मम्मी, उसलै मिगी केह् पता, में बचैरा उत्थै निक्का हारा हा, हैं? में रस्ते च छड़ी टट्टी टुट्टियां करदा गेआ होगा, उसलै मिगी पता लगदा, होश गै निं होंदी बंदे दी।" नेहा वर्मा, भाई मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। अच्छा जी, शुक्रिया। स्हेई गल्ल ऐ, निक्के होंदे बंदा इ'यै किश करदा होग, होर केह् करना? जसरोटा माता आए हो आप कठुआ में? नहीं जी, नहीं। पूजा शर्मा, नाइस। नरेंद्र बलमोत्रा, हैलो भैया जी, बिलावर में आना मैं खुशी। अच्छा जी, जि'यां नांऽ तुं'दा खुशी ऐ, इ'यां तुस बी खुश गै र'वो ते तुं'दी पूरी फैमिली गै खुश र'वै। फौजन वाली वीडियो मेरी मम्मी को बहुत पसंद आई है, क्योंकि मेरे पापा भी फौजी हैं। अच्छा जी, हून फिर नमीं बी बना दी ऐ। गाना सनाई ओड़ां तुसें थोह्ड़ा जेहा गै, फिर तुसें बड़ा इंटरस्ट बनी जाना वीडियो दा गै। ममता देवी, मम्मी आखै, "तूं पैह्लें गै अक्खीं लोआई ओड़।" में, "मम्मी, आनी ते है गै, एह्दे च केह् शर्माने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ?" ममता देवी, हैलो भैया, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। मधुबाला, nice video, keep it up। अच्छा जी, शुक्रिया। सिंपल व्लॉग, आप जो वीडियो बनाते हैं सब रियलिटी होती है, हर घर की कहानी। मुझे कभी ऐसा लगता है कि आपने सभी को बड़ा वॉच करते हो। एह् ते गल्ल तुसें बिल्कुल स्हेई आखी ऐ। मेरी जेह्ड़ी वीडियो होंदी, बेशक्क हस्सने आह्ली होंदी ऐ, लेकिन ओह्दे बिच सच्चाई बी होंदी ऐ, ओह्दे च रियलिटी बी होंदी ऐ। एह् रियलिटी गी थोह्ड़ा फनी वे बिच में पेश करना होन्ना। वर्मा जी, सुनाओ भैया एक सॉन्ग। बावे माता आते हो भैया? हां, बावे आह्ली माता जन्ने होन्ने आं। सुनाओ फौजी वाला सॉन्ग फिर। अच्छा, नाइस भैया, आपकी वीडियो में मेरे को और मेरी सासू माँ को बड़ी अच्छी लगती है। सास बहू वाली बहुत फनी होती है वीडियो। अच्छा जी, शुक्रिया। मी ते सारे लोग आखदे, "नेईं बना करा कर सस्सू नूंहां पर।" हे, मी लग्गा तूं कुसै सस्सू नूंहां दी बनन देगा। में, एह् छड़ी अपनी सोच होंदी ऐ, बाकी एह् कुसै दे आखने कन्नै ते कोई अपना घर ते खराब निं होंदा, करदा ना। एह् ते हासा मजाक होंदा ऐ। रचना कुमारी, हैलो बाई जी, हैलो। सांग सनाओ। सनाने आं भाई, जेह्ड़ी में वीडियो बनाई ना, ओह्दा सांग सनाने आं। बोलू, पानी पलाया यार, पैह्लें पानी पी लैना, मूंह सुक्का दा। मधु राजपूत, मधुबाला, आप कहाँ से हो, बताना मुझे। अस कोट भलवाल दे आं भ्रावा। अच्छा जी, कुत्थै पुज्जेआ हा में? भुल्ली बी जंदा ना। मधुबाला नारायण मनसाल से, अच्छा जी, शुक्रिया। मनसाल आह्लें गी नमस्ते। सोनिया शर्मा, हैलो। शिवालिका शर्मा, नाइस। अच्छा जी। आपकी वीडियो, मेरी मम्मी को आपकी वीडियो अच्छी लगती है। शुक्रिया, शुक्रिया सारें दा, मता मता, मता मता धन्नवाद। बीना देवी, मेरी मम्मी आपकी वीडियो देखती है, उनको काफ़ी अच्छी लगती है, कह रहे हैं आप तरक्की करोगे। अच्छा जी, शुक्रिया। भैया, आप मछुआरी हो गए हो। अच्छा शंकर, बताना मुझे जरा आप। अच्छा, शाकाहारी जां मांसाहारी? भ्रावा, शाकाहारी। भैया, गप्प सनाओ, आए कभी गजनसू, आए कभी आप? गजनसू गेदा भाई, गेदा। राकेश कुमार, फौजी वीडियो बनाना ब्रो। अच्छा जी, शुक्रिया, बनागे, ट्राई करगे। मानसी शर्मा, आप कहाँ रहते हो? अस रौह्ने आं कोट भलवाल। अच्छा, फौजी आह्ला सुनना गाना तुसें? फौजी आह्ला। हो शैह्र मनाली ठंडियां वादियां, घुम्मने दा चढ़ेआ ई चाऽ। हत्थां चों मेरे लत्थ गी मैंह्दी, छुट्टी लेई के आ। ओ शैह्र मनाली ठंडियां वादियां, घुम्मने दा चढ़ेआ ई चाऽ। हत्थां चों मेरे लत्थ गी मैंह्दी, छुट्टी लेई के आ। ओ दो जोड़ी बनाया झुमके, ओ नाले झुमके बनाया बालू। ओ दो जोड़ी बनाया बालू, दो बालू बनाया झुमके, कि तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना, ओ तेरे घर तां बस्सना। एह् ऐ सरस भारती होरें गाए दा, जम्मू दी कुड़ी। जानदे ओ सारे? वर्मा गीतिका सुपर। ओह् कुतै फोन निं करी ओड़ेओ हून अपने अपने फौजियें गी, माए हून ओह् लेइयै देओ असें झुमके। राकेश कुमार, कोट भलवाल कहाँ है? कोट भलवाल ऐ इद्धर जम्मू बिच। खाना खाई लेआ अत्री, रजनी डिगरा जी, खाई लेआ। ओ सूट पौन हटगी तू पॉपलीन दे, ओ गोडे जी घसाई फिरो बिल्लो जीन ते। ओ सूट पौन हटगी तू पॉपलीन दे, गोडे जी घसाई फिरे बिल्लो जीन दे। किवें कच मोती तेरा सुच्चा हो गया, ओ इत्थे जट्ट दा पजामा कुड़े उच्चा हो गया, बंदे दा पजामा कुड़े उच्चा हो गया, मराजा दा पजामा कुड़े उच्चा हो गया। ओ हवा काह्दी लग्गी तैनू जम्मू शैह्र दी, शीशे मूरे पोज़ जे बना के खड़दी। ओ हवा काह्दी लग्गी तैनू कठुए शैह्र दी, ओ शीशे मूरे पोज़ जे बना के खड़दी। किवें रुतबा रकाने तेरा उच्चा हो गया, ओ किवें रुतबा रकाने तेरा उच्चा हो गया। ओ इत्थे जट्ट दा पजामा कुड़े उच्चा हो गया, बंदे दा पजामा कुड़े उच्चा हो गया, खसमा दा पजामा कुड़े उच्चा हो गया। एतराज शिकार, हिंदी बोलो प्लीज ब्रो। भाई, हिंदी होंदी, अस एह् चैनल बनाए दा असें डोगरी, इत्थै चलनी ऐ छड़ी डोगरी। हिंदी आह्ला साढ़े कोल कम्म है निं इस चैनल उप्पर। अत्री रजनी रिप्लाई मी, केह्ड़ा रिप्लाई करां, पुच्छो तुस। कठुआ शैह्र दी हवा फूकी उड़ी दिंदियां। आह! मां बाह्वे आह्ली की भेंट सुनाओ। एह् कम्म थोह्ड़ा मुश्कल ऐ। एह् कम्म भाई, भेटां भूटां में मम्मी दे पिच्छें पिच्छें गान्ना होंदा। भेटें आह्ला भाई नेईं, मिगी आंदी निं ऐ भेंट। चलो, भेंट दी कोशिश करने आं, मां चंडी दी गान्ने आं। बिच बुच भुल्ली जा ते रोह् निं करेओ ऐ। एह् में पैह्लें गै सना दा तुसेंगी। हो जोतां तेरियां हो, हो जगदियां बिच दरबार चंडी मां, हो जोतां तेरियां हो, हो जगदियां बिच दरबार चंडी मां, हो गुण गांवदा हो, ओ सारा ही संसार चंडी मां, ओ गुण गांवदा हो, ओ सारा संसार चंडी मां। ओ प्रकट हुई माता मिंदल बटासा, प्रकट हुई माता मिंदल बटासा, भगतां दी करदी ऐ पूरी सब आशा, डेरा लाया हो, ओ पाडर मचेला मेरी मां, ओ गुण तेरे गाई के, ओ सब सुख पायो मेरी मां, ओ जोतां तेरियां हो, ओ जगदियां बिच दरबार चंडी मां, ओ गुण गांवदा हो, ओ सारा संसार मेरी मां। भाई, जिन्ना आंदा हा, में ओड़ेआ सनाई तुसेंगी। ओह् आखदे नी, जिन्ना भगवान दा नांऽ, जि'यां जिस तरीके कन्नै कोई लेई सकदा, उ'यां गै लै। पुट्ठा सिद्धा जि'यां बी आंदा, जे ते सच्चे मना कन्नै कोई लै दा होग ना, ते माता रानी भगवान उं'दी जि'यां बी ओह् नांऽ जपदे न, ओह् स्वीकार जरूर करदे न। स्हेई गल्ल ऐ, राकी राजपूत आखा, "जैकारा जै माता दी", सारे जने लिखो। सारे जने लिखा, "जै माता दी, जै माता दी, जै माता दी, जै माता दी। जै माता दी, जै माता दी।" सारे जने भगत न माता रानी दे, सारे जने भगत न। ओ कभी फुर्सत हो तो जगदम्बे रज्जू के घर भी आ जाना। सभी, सारे जने अपना अपना नांऽ लैओ तुस। ओ कभी फुर्सत हो तो जगदम्बे बाला के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें, ओ कभी उसका भोग लगा जाना, जो रूखा सूखा दिया हमें, कभी उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें, कभी उसका भोग लगा जाना। मिगी भाई इन्ना आंदा, में जिन्ना आंदा में उन्ना सनाना गै। ओह् फिर तुस सनाएओ ना कुतै बेह्ले टैम, मम्मी होर पिच्छू गा दे, ते जे सनाना ते फिर आओ। जै माता दी, सारे जने लिखो जै माता दी। पता बी लग्गा भाई, सारे जने माता रानी दे भक्त बी हैन। एह् केह् आया भाई? दिक्खो, सेवा होआ दी, दुद्ध बी I गेई। Thank U universe, Paloura आह्लें गी नमस्ते। जै माता दी, जै माता दी, सारें गी जै माता दी। बेबी वर्मा, जै माता दी। मधुबाला, जै माता दी। सुमित जम्मू, जै माता दी। जगाओ दिए, जगाओ दिए माता रानी दे। मदन गोरिया जम्मू, जम्मू। डिनर होई गेदा भाई, डिनर होई गेआ, इन्ना किश बोलन होंदा, नेईं इन्ना बेट चूम निं होंदा। संजय कुमार, बहुत प्यारी भेंट है जी, आपने बहुत अच्छा गाया, आपकी आवाज़ बहुत अच्छी। अच्छा जी, शुक्रिया, माता रानी दा आशीर्वाद ऐ। तुंदे सारे लोकें दी आवाजां शैल न, बस खाली गाया करो। ओ दिल वाली पालकी च मां तैनू मैं बिठाना ऐ, दिल वाली पालकी च तैनू मां बिठाना ऐ। ओ चल मेरे घर, तैनू घर लैके जाना ऐ। ओ चल मेरे नाल, तैनू घर लैके जाना ऐ। ओ दिल वाली पालकी च ओ तैनू मां बिठाना ऐ। ओ दिल वाली पालकी च मां शेरां वाली तैनू मैं बिठाना ऐ। चल मेरे नाल, तैनू घर लैके जाना ऐ। चल मेरे नाल, तैनू घर लैके जाना ऐ। बोल माता रानी सांचे दरबार की जय। भैया फौजन भाभी, वीडियो बहुत अच्छी थी। अच्छा जी। अजय चौधरी, जै माता दी, जै माता दी, सारे जने जै माता दी। वर्मा होर आखा दे, "बस करो हून।" ओह् भाई, नंद बज्झे दा, हून बज्झन देओ नंद। जम्मू ब्लागर सोनिका कोल, बिग फैन, शुक्रिया भैन दा, नमस्ते, जै माता दी। रोइया कोई ना जाए, सब हस्सियै जान। सक्षम शर्मा, राम राम बाई जी, राम राम भैन जी, नमस्ते, जै माता दी, राम राम सारें गी। गीता देवी, जै माता दी, जै माता दी, जै मां शेरां आह्ली दी, जै माता शेरां वाली दी। कार्तिक शर्मा, आप हीरानगर आए हो कभी? हां, आए दा भ्रा, आए दा, हीरानगर आए दा, कठुआ गेदा, मकंदपुर गेदा, मकंदपुर कठुआ गै ना, सांबै गेदा, सांबे दे भल्ले खाद्धे दे। सांग सुना दो कोई। अच्छा, सांग आह्ले बी I गे न। आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, शुक्रिया सोनिका कौल जी, शुक्रिया। चलो जी, हून इक गाना सनाई ओड़ां तुसें फिर। हून इक वीडियो आनी एह्, एह्दे कोला नैक्सट वीडियो इस गाने पर गै बनानी ऐ, ट्राई करनी ऐ। ओ सुन लै मेरी गल्ल सोहणेआ, जम्मू शैह्र ले चल सोहणेआ। सुन लै मेरी गल्ल सोहणेआ, सिंगापुर ले चल सोहणेआ। जम्मू घुम घुम बोर मैं हो गई, मसले दा कर हल सोहणेआ। ओ सुन लै मेरी गल्ल सोहणेआ, सिंगापुर ले चल सोहणेआ। जम्मू घुम घुम बोर मैं हो गई, मसले दा कर हल सोहणेआ। मेरियां डिमांडां नू ना टाल सोहणेआ, मेरियां डिमांडां नूं ना टाल सोहणेआ वे, मैनू शापिंग ते लै जा जम्मू नाल सोहणेआ, शापिंग ते लै जा परेड नाल सोहणेआ वे, तैनू रोज रोज कैंह्दी तेरी जान सोहणेआ, शापिंग ते लै जा बेब नाल सोहणेआ वे, तैनू रोज रोज कैंह्दी तेरी जान सोहणेआ। ओ जे मैं मंगां आईफोन लैके तूं देना नेईं, ओ जे मैं मंगां आईफोन लैके तूं देना नेईं, ओ इक बारी मैं कैह्नी आं मुड़ के मैं कैह्ना नेईं, ओ इक बारी मैं कैह्नी आं मुड़ के मैं कैह्ना नेईं, मेरे उत्ते करके तरस सोहणेआ, लै दे मैनू पर्स सोहणेआ, उत्ते करके तरस सोहणेआ, लै दे मैनू पर्स सोहणेआ, थोड़ा बहुता करेआ कर तूं जट्टी उत्ते खर्च सोहणेआ, ओ रखदा नेईं तूं मेरा हुण ख्याल सोहणेआ, ओ करदा नेईं तूं मेरा हुण ख्याल सोहणेआ वे, मैनू शापिंग ते लै जा जम्मू नाल सोहणेआ, शापिंग ते लै जा जम्मू नाल सोहणेआ वे, तैनू रोज रोज कैंह्दी तेरी जान सोहणेआ, शापिंग ते लै जा परेड नाल सोहणेआ। मम्मी उट्ठी गेई नी। मम्मी, तुस लेटी जाओ। मम्मी आखै, "केह् होई गेई?" ज्योति वर्मा आखै, "मुझे याद ही भूल जाता है लाइव का।" ओ भाई, अलार्म लाई लैओ ना। देशभक्ति का सॉन्ग भी सुना दीजिए। अच्छा। ऐ मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी, ओ यरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगो, ओ जरा आंख में भर लो पानी, ओ जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी। भारत माता की जय, जय हिंद। सर, हमें भी पूछ लेना था दूध के लिए। अच्छा, एह् तू, मिगी पता, में फार्मैलिटी निं करदा ऐ। स्हेई गल्ल सनां, मिगी पता में पुच्छना, तुसें आखना एह्दे चा पलोना निं ऐ। ते जे कि'यां पलाई सकना में तुसें? इस्सै गल्ला तुस घर आह्गे कुतै, कुतै मलाटी होग, फ्ही तुसें दुद्ध पलैगे, जूस पलैगे, सेवा करगे गै। शीतू शर्मा, नमस्ते भैया जी। ओजस शर्मा ब्लॉग, भाई सिद्धू मूसेवाला 295 का ट्रिब्यूट सिद्धू मूसेवाला। अच्छा। अच्छा, सिद्धू मूसेवाले दा सुनना हून। ओह्दा बी भ्राऽ दा इक्कै गाना आंदा ऐ। ओह् गाना बड़ा स्हेई ऐ, मेरे दिलै गी लगदा। ओ दस पुत्त तेरा हैड डाउन कास तों, चंगा भला हसदा सी मौन कास तों। जेह्ड़े दरवाजे विच बोर्ड चक्की खड़े आ, मैं चंगा कौन कास तों। कुछ इत्थे चांदी चमकाउणा चाहुंदे ने, कुछ तैनू फड़ थल्ले लाउणा चाहुंदे ने, कुछ इत्थे आए भुक्खे प्रेम दे, नाम तेरा लैके अग्गे औना चाहुंदे ने। मुसीबत तां मर्दां ते पैंदी रैंह्दी ऐ, ओ दबी ना तूं दुनिया स्वाद लैंदी ऐ। ओ नाले जेह्ड़े रस्ते ते तूं तुरेआ, इत्थे बदनामी हाई रेट मिलूगी, नित कंट्रोवर्सी गरेट मिलूगी, धर्मां दे नाम ते डिबेट मिलूगी। सच बोलेगा तां मिलू 295, जे करेगा तरक्की पुत्त हेट मिलूगी। ओ भ्रा, केह्ड़ी वीडियो बनांदा ऐ तूं? अच्छा, तुसें नेईं पता लगदा, अश्विनी कुमार होरें नेईं पता लगदा के? एह् हून पुच्छेआ, आखै, "केह्ड़ी वीडियो बनाने होन्ने?" ओ कदे सूरज वांगू तपदा, सूरज वांगू तपदा कदे शांत सवेरे बरगा आ। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे बरगा आं। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे बरगा आं। कोई करदा वेख तरक्की, मैथों साड़ा नेईं हुंदा। मां, तैथों चा के मैथों भी किसे दा माड़ा नेईं हुंदा। कोई करदा वेख तरक्की, मैथों साड़ा नेईं हुंदा। मां, तेरे वांगू चा के किसे दा माड़ा नेईं हुंदा। ताइयों तेरा सिद्धू, ताइयों तेरा सिद्धू लोकां लेई बथेरे बरगा आ। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे बरगा आं। मां, मैनू लगदा रैंह्दा मैं जमां तेरे बरगा आं। रजनी कलसी, हैलो जी, हैलो। निक्की लोई सॉन्ग है, आया है। अच्छा, निक्की निक्की लोई। इत्थै निक्की निक्की गै बेचारे बिजली आह्ले बिजली गै छड्डा दे ते इत्थै निक्की गै। रजनी कलसी, केह् हाल ऐ? सारा ठीक ऐ, तुस सनाओ। जै हिंद गीता देवी जी, जै हिंद। कोई गल्ल निं अश्विनी कुमार जी, मजाक चलदा ऐ, में बी बड़ा मजाकी आं, सीरियस निं होना। अश्विनी कुमार बाई जी, कोई गल्ल निं भाई, कोई गल्ल निं, चलदा ऐ। हस्सना खेढना होंदा भ्राऽ दा। अज्ज कल्ला गै चली पेआ भ्राऽ तुं'दा 1 घैंटा लाइव। गीता देवी होरें केह् होई गेआ हून? बाकी वालों को समझाओ भाई, समझना चाहिदा। ढोल जगीरो दा, हाय हाय हाय, ढोल जगीरो दा, ओ ढोल जगीरो दा, अग्गें मी नेईं औंदा, ढोल जगीरो दा। सिद्धू बाई दा आएगा गीत, देवी रोई। अच्छा, अच्छा, तां रोए न। अज्ज मम्मी कुद्धर ऐ तुआडी? मम्मी होर एह् दिक्खो, बचारे पैह्लें लेटे दे हे, हून में लत्तां लुत्तां दबाइयां ते हून दिक्खो कि'यां सिद्धे होई गे न। मम्मी, केह् गल्ल ऐ? नेईं नींदर आवा दी के? मम्मी आखै, "नींदर निं आवै, तूं चुक्क, कोले दा कड़ कड़ लाए दा ते केह् करां?" मम्मी आखै, "सनोआ दा है निं, केह् करना?" जोत बाजवा, नमस्ते आंटी जी, नमस्ते आंटी जी, नमस्ते। पठानकोट आह्लें गी बी नमस्ते ते जै माता दी ते राम राम। आखा दे सनाई ओड़ो कोई भजन आंदा ते। ऐ मम्मा? ओ भाई, मम्मी नेईं स्टार्ट करो, अज्ज रौह्न देओ शांत गै। इक बारी जिसलै स्टार्ट होई गेई नी, फिर मेरे आखे ते हैनी ओह् कंट्रोल होना। ते मी बी चंडा चुंडा जियां पेई जंदियां, टाक, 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 टाक। में मम्मी, कुसै सामनै ते शर्म करे ना करो करो, नेईं मारा करा करो, में स्याना होए दा हून। मम्मी आखै, माऊ बब्बा बास्तै जागत जेह्ड़े न ञ्याणे गै रौंह्दे न, ओह् जिन्ने मर्जी स्याने होई जान, माऊ बब्बा अग्गें निक्के गै होंदे न। में ओह् गल्ल ते ठीक ऐ, पर में थोह्ड़ी जेही इक करी लै करो, में कोई बैट बूटे दा होंदा, कोई दिक्खी लै करो। में मम्मी आखै, ना, जेकर तूं मेरे कन्नै एह् टेटियां टूटियां कीतियां नी, में निं ओह् दिक्खना। बाद च निं आखेआ। इस्सै गल्ला कोई आए दा होऐ, में टेटियां घट्ट करना मम्मी कन्नै। राकी राजपूत, अश्विनी जी, अच्छा। आय हाय, सौह्रेआं दा पिंड, इन्ना बी क्यूट नेईं ओ सच्ची मुच्ची तू, इंस्टा स्टोरियां च जिन्ना लगदा, उंज रहें तू सारा दिन ऑनलाइन। इक मेरे रिप्लाई लेई क्यों म्हीना लगदा, कदूं ऐतकी में तेरे नाल कंगना हो, ओ कदूं ऐतकी में तेरे नाल कंगना, गल्लां प्यार नाल दसदी फिरे, ओ मुंडा मिश्री दी दली वर्गा, कुड़ी सांभ सांभ रखदी फिरे, ओ मुंडा बर्फी दी टुकरी बरगा, कुड़ी सांभ सांभ रखदी वीरे। रूप शर्मा, भाभी कब ला रहे हो आप? अच्छा, भाभी, भाभी भाई, एह् बड़ा खर्चे दा ढंग ऐ। भाभी कोई सस्ती थोड़े आनी ऐ। भाभी आह्ननी होऐ, भाभी आह्ननी ते गड्डी थार आह्ननी, इक बराबर होई गेदी ऐ हून। हून तुस सनाओ, भाभी आह्ननी चाहिदी जां थार आह्ननी चाहिदी? 20 लक्ख दी पौंदी ऐ भाभी, ते 20 लक्खें दी ओह् थार बी I जंदी ऐ। तेरा यार बोलदा, ओह् बोलन देओ बचैरे गी, बोला दा, में केह् करी सकना? ज्योति शर्मा, हैलो जी, हैलो। कुलदीप चौधरी, हैलो सर, क्या हाल ऐ? साढ़ा ठीक ऐ, तुस सनाओ। अच्छा, गीता देवी होरें, सिद्धू बाई की याद आ गई। ओह् ते है भाई, सिद्धू भ्राऽ थोड़े भुल्ली सकदा ऐ। अच्छा, सारें गी, मम्मी, मेरी लाड़ी दा बड़ा चाऽ, आखै ब्याह् करो हून। मम्मी आखै, में केह् करां? ओ मम्मी, में तुसेंगी सनां दा, एह् खाल्ली मेरी गल्ला मूजब ढिल्ल ऐ पेदी, नेईं ते मम्मी बी बड़ी मगर होई दी। मम्मी हाल्ली निं ब्याह् दा मेरे कन्नै नांऽ लैना, जेल्लै में करना होग आपे तुसेंगी सनांग। में करना, में टेंशन निं लैओ। आसिफ खान, गुड नाइट, गुड नाइट जी। साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। लुकिंग वैरी स्मार्ट रजत जी, शुक्रिया भ्राऽ दा। सारे जने ओह्दे बड़े बड्डे फैन न मूसे आह्ले दे, पूरी दुनिया फैन ऐ। रूप शर्मा होर आखा दे, "हमें भाभी गै चाहिदी।" अच्छा, मतलब तुसें मुड़ियै तमाशा दिक्खना ऐ, इक भ्राऽ गी सूली टंगोचे दे दिक्खना ऐ। ब्याह् करियै बेचारे सूली टंगोई जंदे। दिक्खो हां, हैलो, में केह् आखा दी आं? अड़ेओ, शामीं उत्थै जाना में प्योकै, ते औगे ऐ टैम नेईं? बंदा भगेआ दा। ए नेईं अड़िये, तूं दिक्खी लैयां, ओह् दिक्खी लैयां, लोकल गै जायां उठी। ए नेईं, लोकल नेईं जाना ऐ। ओह् तुसें जेह्ड़ा बुलट निं ऐ लेदा, बुलट, ओह् जेह्ड़ा पटाके मारदा हा कुआरे, हां, ओह्दे पर जाना चढ़ियै। हां, मी निं पता ऐ, मी निं जाना इ'यां लोकल। हां, शैल लब्भन होंदा, नमां नमां ब्याह् कीते दा ते ओह् बैग दौनें हत्थें पकड़े दे ते कुसै ने आखना लाड़ी कल्ली आवा दी, मराज कुत्थै गेदा? ओह् नेईं, कक्ख निं होंदा। बंदे बचैरा अपना डर, उसी बचैरे बोझै पैसे निं होंदे। नेईं, ओह् कक्ख निं होंदा, अजकल पूरी दुनिया जा दी लोकल, इत्थै केह्ड़ा डर ऐ, कोई खा दा थोड़े ऐ। ए नेईं, नेईं, मिगी निं पता ऐ, भामें 2 दिन ठैह्री आओ, पर जाना में तुं'दे कन्नै गै। हां, बंदे बचैरे 2 दिन पैह्लें टैंशन बनी जंदी। ओह् बचैरा दोस्त, यारें दोस्तें कोला लगी पौंदा मंगन, "ओह् 500 रपेआ दे हां, तुआरा है निं।" ओह् आखदा, "केह् करना?" "ओह् यरा, सौह्रै जाना ई, लाड़ी तंग ई करा दी, तुगी पता फ्ही सौह्रै इ'यां थोड़े जान होंदा, फ्रूट बी लैना, हैं, कोई दर्जन केले लेगे, हैं, स्यौआ किल्लो लेगे, हैं, फ्ही तुगी पता लाड़ियें दी सौ फरीतियां, कराया बी मि'यें देना, इन्ना अपने आह्ले ल्हाने निं।" एह् स्यापा बनी जंदा ऐ। उन्नै जनानी ने, में आखा ना, उन्नै ना, दिक्खो तूं, ओह् फिर बचैरा अपने ओह्दे कन्नै, दोस्तै कन्नै दुख सुख फरोलदा। दिक्खो हां, जनानी गी मजा ब्याह् करियै, जिन्ने बंदे दे पैर बंदने, सारे कोला पैसे लब्भने, ते जेह्ड़ा बंदा होंदा, ओह्दे बचैरे जेह्ड़े बोझ होंदे, ओह् बी खुरचोई जंदे। उसी लभदा कक्ख निं, ना ब्याह् करियै बचैरे लाड़ी लभदी, ना पैसे लभदे, उल्टा लोकें गी दुहार देना बनी जंदा। एह् स्हाब होई जंदा। ते लाड़ी जेह्ड़े पैर बंददी, ओह् दसदी गै निं। ना, हून 500 थोड़े दित्ता हा उ'नें। एह् 101 दित्ता हा, मी कुत्थै दित्ता 500? ओह् बचैरा आखदा, "नेईं, मेरे सामनै 500 दित्ता हा।" "ए, नेईं, तुसें भलेखा लग्गेआ होना एह्। 101 हा, तुसें कुत्थै दिक्खेआ 501?" ओह् बचैरे उस्सै गल्ला दा फिर लगी पौंदे बोलन। शोभा देवी, भाई कैसे? अस ठीक आं, तुस सनाओ। पंजाबी सॉन्ग बताओ। ब्याह् आह्ला लड्डू ते खाना पौना भ्रावा। ओह् ते गल्ल स्हेई ऐ, पर खन्ने आं थोह्ड़ा जेहा, लोकें गी दिक्खी लैन्ने आं, लड्डू कनेहा खलोआ दा ऐ। सक्षम शर्मा आखदे, "कबरां बिच्चों बोल नी माए, दुख सुख धी नाल खोल नी माए।" ओ आवां नी में आवां माए, आवां बड़ेआं चावां नाल। ओ मां में मुड़ नेईं पेके औना, पेके होंदे मावां नाल। पैह्लें चैक्क करना पौंदा, औंदा बी है नी। ओ कबरां बिच्चों बोल नी माए, दुख सुख धी नाल खोल नी माए। ओ कबरां बिच्चों बोल नी माए, दुख सुख धी नाल खोल नी माए। ओ आवां नी में आवां माए, आवां बड़ेआं चावां नाल। ओ मां में मुड़ नेईं पेके औना, पेके होंदे मावां नाल। ओ मां में मुड़ नेईं पेके औना, पेके होंदे मावां नाल। मम्मा, एह् तुस फिर सनाएओ भाई। मम्मी आखदी, "नेईं, अग्गुआं मी स्टैप सना।" मी आंदा गै इन्ना ते मी कुत्थों सना? नाइस सॉन्ग भैया जी, शुक्रिया। पंजाबी सॉन्ग बताओ। एह् पंजाबी गै हा भरावा, फायर वीडियो आह्लेओ। आंटी दा बी केह् हाल चाल आ? आंटी होर ठीक न, सब ठीक न। सुषमा देवी आखा दे गलत गाई ओड़ेआ। मेरे अपने आस्तै ठीक इ'यां गै हा, अपने आस्तै। मी इन्ना गै आंदा, हून में मता कि'यां गाई सकना? चलो फिर, हून कुसी कुसी नींदर लग्गी दी ऐ, सनाई ओड़ो। थक्की ते निं गेदे ओ, बोर ते निं होई गे कोई गल्लबात सुनियै माड़ी? सोनिया शर्मा, बहुत अच्छा गाया है आपने। अच्छा जी, शुक्रिया। मी पता ऐ मेरी बाज इन्नी शैल निं ऐ, पर फिर बी कोशिश करने होन्ने आं, कोशिश करदे रौह्ना चाहिदा। अपना फेवरेट सॉन्ग सना दो कोई। मेरे सारे फेवरेट। ओ पैग पैग करदे में बोतल में चाढ़ी, ओ तू की सानू छड्डना नी, अस्सी छड्डी यारी। ओ पैग पैग करदे में बोतल में चाढ़ी, ओ तू की सानू छड्डना नी, अस्सी छड्डी यारी। ओ राती पी के दारू नाले नाले यार पाए नी खलारे। ओ साडा दिल विचों कड्ढ के में सीना ठारेआ, में तेरा सारा गुस्सा। पंज तारां ठेके उत्ते बह के तारेआ, में तेरा सारा गुस्सा। जम्मू दे ठेके उत्ते बह के तारेआ, में तेरा सारा गुस्सा। आर्मी लवर, क्या हाल है? साढ़ा हाल ठीक है, तुस सनाओ। सस्स बहू वाली भी कोई बात सुना दो। सस्सू आह्ली केह्ड़ी गल्ल सनाओ हून? ओह् सनागे ओह् वीडियो बिच, वीडियो बनागे ओह्दा। इन्नू राजपूत, क्या हाल चाल? अस ठीक आं, तुस सनाओ। बनाई ओड़ी रुट्टी, खाई बी लेई ऐ जां नेईं? हून ते 10-11 बज्जा दे, हून ते खाई गै लेई होनी ऐ। नेईं खाद्धी ओह् ते आपे सवेरे आह्ले बी लगी पौंदे न मंगन, "देओ न्हारी, सवेरे दी न्हारी, ना दुख ते ना बमारी।" अच्छा, बच्चें गी नराज निं करना होंदा। कुलदीप चौधरी जी, एक बार दिवांश और निहारिका का नाम लो ब्रो। दिवांश और निहारिका, नमस्ते, जै माता दी ते राम राम साढ़ी तरफा दा। शोभा देवी, वाओ, क्या आवाज है आपकी। ओ नेईं, इन्ना भूआ चाढ़ो, ओह् आखदे नी डोगरी बिच, बड़ा भूआ चढ़े दा। अरिशु और पूजा का नाम लो प्लीज। अच्छा जी, अरिशु ते पूजा। सोनू पादा, नाइस जॉब। आप हीरो हो। अच्छा जी, तुस बी हीरो भरावा, तुस कोई घट्ट हो हीरो आह्ले कोला। दिक्खो, फ्री फायर वीडियो, इन्ना स्हेई नांऽ लिखे दा तुसें, फ्री फायर वीडियो। मतलब फ्री बिच अग्गा कड्ढा दी वीडियो। तुस हीरो निं ऐ, तुस बी हीरो। खजूरिया लिरिक्स भाई, मैं इंस्टा से रील डाउनलोड करके फिर उसे एडिट और अच्छा करके यूट्यूब पर अपलोड करती हूँ, क्या मेरा चैनल मोनेटाइज हो जा? Pick your question, love you bro. नेईं भ्रावा, नेईं होना। खजूरिया लिरिक्स, नेईं होना। किसे दा कापी नेईं चलदा। कीर्तन, कीर्तन का नाम लो भाई, कीर्तन दा बी लेई लेआ। होर कोई रेही गेआ भ्राऽ मेरा, कुसै नाम लैने बगैरा रेही गेआ ते में सनाई सकदा, कमैंट करी सकदा। ते हून जाने दा बी टैम होई गेदा साढ़ा। हून इ'यां आखेआ नी, ओह् मती गल्लां होई गेदियां, हून एह् छड़ी खिच्च धरूड़ ऐ लग्गी दी। फ्री फायर वीडियो, मेरा चैनल कमेंट में पिन कर दो प्लीज। भ्राऽ मेरेआ, करने गी में करी ओड़ना, पर दिक्खो हां, एह् सारे लोक जेह्ड़े आए दे न, एह् एंटरटेनमेंट आह्ले बंदे न। इ'नें गेमें गूमें आह्लें कोला केह् लैना भ्राऽ मेरेआ? एह् है निं, इ'नें मुश्कल गै गेमें च इंटरस्ट होना। पवन और किस नाम लो? अच्छा पवन, अच्छा पवन दा लेई लेआ भ्राऽ, पवन दा बी लेई लेआ। भाई मेरा चैनल प्रमोट कर दो। भाई प्रमोट कि'यां करां? तुस किश पाए दा होग ते दिखगे। एह् तुस प्रमोशन आह्ले चक्करै च पान लगी पेदे ओ मिगी। में भाई प्रमोशन आह्ला बंदा है निं ओ। रजनी कलसी, हम रब दा नाम भी ले लो फिर। हून रब दा नांऽ ते लेई लेदा ऐ। लाइव सैशन तुस बाद च जुड़ा दे ना, पैह्लें असें रब दा नांऽ कोला स्टार्ट करने आं। ज्योति शर्मा, गुड नाइट बाई जी, गुड नाइट। दादी की कोई कहानी सुना दो कोई। हून ओह् अगले बारी सनागे, शनिवार ते ऐतवार। ठीक रातीं 9 बजे। जि'नें जि'नें चेता नेईं रौंह्दा, ओह् बी चेता करी लैएओ, रातीं 9 बजे शनिवार ते ऐतवार साढ़ा प्रोग्राम। एक बार कर दो। भ्राऽ दा फिर दिक्खो, भ्राऽ दा रक्खना पौंदा थोह्ड़ा जेहा ख्याल। प्रमोशन आह्लेओ भाई, प्रमोशन प्रमाशन दा निं ऐ इत्थै, प्रमोशन कन्नै नेईं चलदा कम्म। इत्थै प्रमोशन आह्ला कम्म निं चलदा भ्राऽ दा। में जिसलै आया हा, में केह्ड़ी कुसै गी आखेआ प्रमोशन करो, कुसै गी निं आखेआ। ते प्रमोशन आह्ले चक्करै च नेईं ऐ बौह्गे ते चंगी गल्ल ऐ, अपनी मैह्नत करो, मैह्नत करियै कुतै पुजगे, इ'यां निं। एह् शार्टकट आह्ला कम्म निं चलना। जिसलै तुसें मैह्नत कीती, लोकें गी शैल पसंद आई ते तुं'दा चैनल अपना उप्पर चलना ही पौना ऐ। रेनू बाला, राम राम बाई जी, राम राम। गुड नाइट बाई जी, गुड नाइट। प्रणव भगत, गुड नाइट। अज्ज कोई रिप्लाई निं कीता, मिगी लग्गा चोरी चोरी दिक्खा दा होगा, है नी? चलो फिर सारें गी हून जै माता दी ते राम राम। ते अगले हफ्ते मिलगे तुं'दे कन्नै शनिवार ते ऐतवार रातीं 9 बजे। ते अगले हफ्ते थुआढ़ी वीडियो बी औनी ऐ, सारे जने दिक्खेओ ते लाइक, कमेंट, शेयर, शेयर पक्का करा करो वीडियो गी। मैह्नत बड़ी लगदी ऐ, वीडियो बनी ते जंदी, जेह्ड़ा उसी टैम लगदा ना, ओह् फिर कन्नै चा गै धूं निकलदा ऐ। ओके, फिर हून बाय, टाटा।